Hadien ki jingkynnoh ba u Jagat Guru Shankaracharya u la suba ïoh rung sha Shillong lyngba ka ambulance pynban, kine ki jingkynnoh ki la ïap noh hadien ka jingpyntip na u nongai ktien jong utei u nongïalam ka kynhun niam kaba mane ïa ka masi kum ka kmie ka ri India. Ha ka kyrwoh la ong ba shi bynta ka Gau Dhwaj Sthapana Bharat Yatra, u Shankaracharya u la leit na Assam sha Agartala ha ka 28 tarik u Nailur 2024 ban pynlong ka Gau Dhwaj. La ong ba hadien katei u la khreh ban wan pat sha Shillong na Agartala, ha kaba u la ïoh jingtip ba ka sorkar Meghalaya ka la bthah ïa ka Airport Authority of India ban ym shah wan ïa u sha Shillong. Kum ban shu kdew ba ka jingbymshah ka sorkar jylla ïa u Shankaracharya ban wan sha Shillong ka dei namar ka jingpyrshah ki seng ha Umroi Airport ba un wan ïalap ban mane ïa ka masi. Kumta u Shankaracharya u la sieh ïa ka lama Gopratistha ba don ïa ka dur jong masi, haba u la poi da ka liengsuiñ ha ki suiñ ka jylla Meghalaya ban ai ka khubor ïada masi. U la phah ïa ka khubor ba u la lah ban sieh lama ha ka kynjang kaba 21,000 phut da ka jingpyrshah ha Meghalaya. U la ong ba ka kynhun jong u kan sa wan biang ban ai ka khubor Gau Pratishtha bad ki nong Meghalaya. Ha ka jingsieh lama la ïadon lang da u nongïalam u Gopal Mani, Mukundanand Brahmachari, u Devendra Pandey, u Yogi Saksham Singh bad Rajendra Mishra, Devendra Pandey. Meghalaya के नभोमंडल के ऊपर से गुजर रहे हैं, मेघों के बीच से। ये मेघों को दिखा दीजिए, ये देखिए, थोड़ा जूम करके दिखाइए। ये मेघों का मंडल है। इसी मेघ मंडल के मध्य से इस समय हम लोग गुजर रहे हैं और मेघालय के आकाश में, मेघालय के मेघों के बीच में ये गौ प्रतिष्ठा ध्वज फहरा रहे हैं। ये मौका आज हमको कैसे मिला? हम लोग सोचते भी नहीं थे कि ये मौका मेघालय के मेघ हमको देंगे। हम लोग तो मेघालय की धरती पर जाकर के गौ प्रतिष्ठा ध्वज को फहराना चाहते थे, लेकिन वहाँ पर कुछ लोग विरोध के लिए आ गए कि नहीं, आप यहाँ नहीं आ सकते और आकर के गौ प्रतिष्ठा ध्वज को नहीं फहरा सकते। हालांकि ये उचित नहीं था उनका विरोध, लेकिन फिर भी उन्होंने विरोध किया और वहाँ की सरकार ने भी हमारे नागरिक अधिकारों का, जो भारत के नागरिक होने के कारण हमारे नागरिक अधिकार हैं, किसी भी प्रदेश में निर्बाध रूप से जाना और वहाँ जाकर के अपने हृदय की बात कहना, वहाँ के लोगों से मिलना जुलना, उसका हनन किया और हमको उतरने नहीं दिया। ऐसी परिस्थिति में भी ये प्रभु की कृपा है, ये गौ माता का चमत्कार है कि मेघालय में, मेघालय के मेघों के बीच धरती से 21,000 फुट लगभग की ऊंचाई पर आज हमको गौ प्रतिष्ठा ध्वज को फहराने का अवसर मिल रहा है। ये धन्यवाद करना चाहेंगे हम मेघालय की सरकार का, धन्यवाद करना चाहेंगे हम मेघालय के उन लोगों का जिन्होंने धरती पर इस ध्वजा को न फहराने देकर इतनी ऊंचाई पर इस ध्वजा को फहराने का हमको मेघों के बीच में मौका दिया। क्योंकि हम कितना लंबा वहाँ पर ध्वज स्तंभ बनाते, ज़्यादा से ज़्यादा 10 मीटर, इससे बड़ा तो नहीं कर सकते। 21,000 मीटर की ऊंचाई पर मेघों के बीच में ये गौ प्रतिष्ठा ध्वज मेघालय में फहराया जा रहा है, तो इसका सारा का सारा श्रेय वहाँ के जो हमारे इस ध्वज के विरोधी लोग थे और वहाँ की जो सरकार थी, उनको जाता है। इसलिए हम इस अवसर पर उन सब का अभिनंदन करना चाहते हैं और कहना चाहते हैं कि हमको रोकिए मत, हम अपनी बात कहना चाहते हैं, बड़े प्रेम से आपके बीच में आकर के कहना चाहते हैं, हमको आने दीजिए और हमारी बात सुनिए, अपनी बात भी सुनाइए और हम लोग मिल करके कोई रास्ता निकालें ताकि ये जो खाई हम लोगों के बीच में खुदी हुई है, ये समाप्त हो और हमारा और आपका हृदय एक बने, नेक बने और हम सब मिल करके अपने देश और अपने प्रदेश और अपने समाज की उन्नति कर सकें। मेघालय की जय हो, गौ माता की जय हो और आज के इस परम अवसर की जय हो, जिसमें मेघालय के मेघों के बीच में 21,000 फुट की ऊंचाई पर गौ प्रतिष्ठा ध्वज को फहराने का हमको मौका मिला। जय गौ माता। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u ata, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.